जब ले छत्तीसगढ़ में विष्णुदेव साय सरकार बने हे, तब ले अइसे लागत हे कि इहाँ के लोगन मन में भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचारी मन के खिलाफ में जादा ताकत आ गे हे। अउ इही मारे आए दिन देखे पढ़े अउ सुने बर मिलत हे कि फलाना कर्मचारी, फलाना अधिकारी ह रंगीन नोट के साथ में धरा गिस, मतलब एंटी करप्शन ब्यूरो धर लिस। त ये जो स्थिति है ना, ये बहुत सुखद स्थिति है। अउ अगर अइसने चलत रही तो इतना जान लो कि बहुत जल्दी वो दिन भी आ जाही जब कोई भी अधिकारी कर्मचारी है, चाहे वो सरकारी रहे चाहे वो प्राइवेट रहे, कोई भी आदमी से ना हराम के पैसा नहीं मांग सके, यानी रिश्वत नहीं मांग सके। हाँ, वो फिर चाहे वो एकदम अनपढ़, निचट अनपढ़े आदमी काबर ना आ जाए जी, वो काबर कि मन डराए रही अधिकारी कर्मचारी मन ह कि कहीं ये मोला धरा त नहीं दिही कहिके। त ये जान लो कि ये स्थिति आना चाहिए, काबर कि भ्रष्टाचार अतका खतरनाक बीमारी, मैं कहिथों कोढ़ आवय। अब जैसे कोढ़ ह कोनो शरीर ला गला देथे ना पूरा एकदम धीरे धीरे करके, वैसने भ्रष्टाचार ना कोई भी राज्य ला, देश ला धीरे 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 पूरा ना वो समझ जाओ कि ओखर आगे बढ़े में बाधक बन जाथे। हाँ, अब हमन तो विकसित भारत के प्रयास में हवन, त ओहू ना कहीं न कहीं ना ओमन ना समझ जाओ ब्रेकर बन जाही ये भ्रष्टाचार ह। अब लगातार भ्रष्टाचार के मामला ना देश भर में पूरा बढ़त हे, कोनो कतको कोशिश करे। त अब जैसे ये धड़ाधड़ कार्रवाई होवत हे हमर छत्तीसगढ़ में, तो एक उम्मीद बनत हे कि अब इहाँ के अधिकारी कर्मचारी, भाई बड़े बड़े, एक चपरासी से लेके बड़े बड़े अधिकारी मन धराथे जी, त ये उम्मीद करे जा सकथे कि अब ना सब्बो झन ना रिश्वत मांगे से पहली डर्राही। हाँ, ये बात है। अब ये तो हो गए अलग बात। अब दूसरइया बात में आवत हों मैं ह। आप ला बता दूं, अगर आप मन भगवान में भरोसा करथो, तो अतका जानत हो कि भगवान है ना, हर आदमी के करम के ना लेखा जोखा रखत हे। अब यमराज कर तो चित्रगुप्त है, वो तो एंट्री करत बकायदा, काकर कतेक का है कहिके। त जेन रिश्वत लेथे ना, ओकरो मन के हिसाब किताब होवत हे। अब उमन सोचही, जीवन भर रिश्वत लेबो अउ बढ़िया अपन ऐशो आराम से जिंदगी गुजारबो, आखिरी समय में काय करबो? दान दे देबो, दान दक्षिणा कर देबो, पूजा पाठ करा देबो, नित कर्म कांड करा देबो, तहान फेर हमर पूरा पाप धोवा जाही जी, गंगा नहा लेबो जाके, हमर पाप धोवा गे, तहान फेर हमन स्वर्ग पहुंच जाबो मरे के बाद। ये सोचत होही तो भुला जाए मन, है ना? वो सब झन ऊपर वाला है ना, सब जानत हे, ओखर से कुछ चीज नहीं छुपे है। हाँ, अतका है। अउ जियत जियत जेन रिश्वत देथे ना, वो अधिकारी कर्मचारी मन ला खुद अपन अगर दिमाग में जोर डाले, तो मन अतका जरूर समझही कि उमन के ना घर में कोई ना कोई ओखर जो इष्ट एकदम जेन ला ज्यादा एकदम उमन चाहथे, ओकर संग ना कुछ ना कुछ ना गलत होत रहिथे। कई बार तो देखेन कि कोनो रिश्वत लेवइया मन के ना ओकर लइका मन ह समय से पहली खत्म हो गे, फिर चाहे वो एक्सीडेंट में खत्म हो, चाहे वो बीमारी मारे हो, त ये भी अइसने आथे। अब सोचो, एकलौता लइका, अब वो अगर खत्म हो गे तो फिर का मतलब कि ओकर जिंदगी भर कमाए के, पूरा रिश्वत ले, चाहे अपन तनखा में कमाए, का मतलब के है? ये आवा, अइसने होथे। अउ कई ठे ऐसे मामला भी देखेन कि जेन रिश्वत लेथे अधिकारी कर्मचारी ना, तेकर पूरा कमाई ह एक न एक दिन ना ओखरे बीमारी के इलाज में पूरा सिरा जाथे। तब हाथ ख्वाजा मुंह न लगाए वाला बात हो जाथे, अब तकलीफ पाथे तेन अलग। त ये ह रिश्वत लेके ना एक ठे श्राप आवय, काबर कि जेन रिश्वत देवत हे बेचारा मन, उमन अपन दिन भर कमा के, अपन मेहनत करके उमन पैसा जुगाड़थे। अब उमन से मन ह हराम के रूप में, मतलब, मांग लेथे रिश्वत। हाँ, हराम के कमाई ओखर का है भाई, वही हरामे के कमाई के वो। त कतेक शर्म के बात है कि 50,000 रुपये से लेके 2 लाख, 3 लाख रुपये तनख्वाह पवइया आदमी, अधिकारी कर्मचारी मन ह, ओ मन ह 150-200 रुपये रोजी कमइया आदमी से ना रिश्वत मांगथे। ये कतेक शर्म की बात है उखर बर। हमला तो खैर सुने में ना अउ सोचे में ना एकदम ये हो जाथे, हमन आत्मा ना एकदम ये हो जाथे, 100 घाव सोचे ल पड़थे हमला कि अइसने कोकरो से मांगे से पहली ना यार, दिन भर तो मेहनत करथे हो, अब ओखर से हमन पैसा मांगबो जी, 100-150 रुपये रोजी कमइया से, त हमी मन ला शर्म आ जाथे। लेकिन रिश्वत मंगइया ल कोई शर्म नहीं आवय, वो तो बढ़िया गिने भर ला जानथे, दे भैया ला, टेबल के ऊपर नहीं, टेबल के नीचे दे भाई, ऐसे किए। अब रिश्वत सब्बो झन लेथे आज के तारीख में, मतलब एकदम 100 के 100 प्रतिशत अधिकारी कर्मचारी लेथे, नहीं कहूँ भाई, मतलब मोर कहना ये है कि छोटे चपरासी से लेके ना, छोटे कर्मचारी से लेके बड़े बड़े अधिकारी मन तक रिश्वत लेवत हे आज। ये आवय, फरक अतका है कि रिश्वत लेके तरीका ओखर अलग रहिथे। हाँ, त आखिर तो वही है ना, मूल बात तो वही है, रिश्वत तो लेते च हे। त मोर ये कहना है कि हमला कइसनो करके ये जो रिश्वत नाम के जो बीमारी है, एला हमन ला मिटाए ल पड़ी। अउ एखर बर ये तभे हो सकथे जब हमन न खुद जागरूक होबो। अइसे नहीं कि अरे यार चल ना 200, 300, 500 रुपये, अरे बात 100, 200, 300, 500 के नहीं रहे भैया। बात ये है कि ओला जो हमन जो आदत लगाथन, है ना, वो बोलथे ना शेर के मुंह में खून लग गे तहान फिर वो वही वाला हिसाब आवे। तो एक घाव अगर आप रिश्वत दे देव 100 रुपये, तो वो समझ जाओ कि वो जान डरिस, अरे लोगन मन तो दे देथे आराम से, तहान फिर वो वही धंधा धर लेथे। अब वो ओकर चक्कर में ना कई झन बेचारा मन ना वो एकदम परेशान होके आखिर में ना रिश्वत देथे। त हमन अगर अइसने जागरूक होबो, हमन अइसने शिकायत करत रहिबो अइसने भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचारी मन के, त समझ जाओ कि ना वो दिन आही भी कि जब कोई भी अधिकारी कर्मचारी ना कोकरो से रिश्वत मांगे के हिम्मत नहीं जुटा पाही। भाई, अब काम होए के बाद आदमी अगर अपन खुशी से मिठाई खाए बर 100, 150 रुपये, 200 रुपये दे देवत है तो अलग बात है, लेकिन इहाँ तो भैया ओकर अइसे समझ जाओ कि आदमी के जेब में हाथ डाल के एमन ओकर पैसा खींच लेवत है दबाव डाल के। त ये नहीं होना चाहिए। अब अच्छा बात ये है कि एंटी करप्शन ब्यूरो ह बाकायदा लगातार कार्रवाई करत है। अब काबर कि ना विष्णुदेव साय ह जो मुख्यमंत्री हमर छत्तीसगढ़ के, तेन तो साफ कहि दे है कि भ्रष्टाचार छत्तीसगढ़ में बिल्कुल नहीं चलेगा। अब सब झन जानत है, मुख्यमंत्री खुद कहि दे, मतलब कहीं भी अगर ढिलाई बरते हैं तो मतलब समझ जाओ कि मुख्यमंत्री हम ही मन ला नाप दिही। भाई, ओकर जो काम है, ओला करना चाही, आखिर ओमन के कामे है रिश्वत लेवइया मन ला धरे के, तो अपन ईमानदारी से काम करे। हाँ भाई, आदमी ह आगू आवत है, जेन पीड़ित है तेन आगू आवत है। अब जेकर काम है ओला धरे के, वही अगर कोताही बरतही ना, ढिलाई करही, त काम नहीं चलही। त दुनों ला बराबर सहयोग करे ल पड़ही। शिकायतकर्ता मन ला शिकायत करे ल पड़ही, जो पीड़ित है तेन मन ला, अउ जो कार्रवाई करना है एंटी करप्शन ब्यूरो ला, ओला एकदम ईमानदारी से ओला कार्रवाई करे ल पड़ही, तभे ना विश्वास अउ बढ़त जाही। अउ अइसने जो भ्रष्टाचार के जो मामला है, रिश्वत मांगे के जो मामला है, वो ह ना एकदम लगातार धीरे धीरे कम होत होत एक दिन अइसे आही कि वो ह खत्म ही हो जाही। अउ ये ह ना सबके हित में रही। हाँ, ओमन ला तनखा मिलतेच हे भाई, अधिकारी कर्मचारी मन ला, काबर कि ओमन ला तनखा इच मारे मिलथे कि लोगन मन के ओमन काम करे, ओमन ले फोकट में कोई काम कराए नहीं, लेकिन एकर बावजूद ओमन ह ना ओ दे रिश्वत मांग लेथे। हराम के कमाई जानथो तो ज्यादा दिन पूरे नहीं, ओइसने हिसाब आवय। त सब झन ला ये बात ला अपन दिमाग में बैठा लेना है कि अब धड़ाधड़ धकाधक कार्रवाई होवत है। अब कोई भी पैसा मांगिस एती ओती, त ठीक है भैया, अब भाई ते पैसा मांगत हस, अब ऐसे नहीं कि पैसा दे देन, पैसा दे के हमन अपन काम करवा लेन, लेकिन आप ये सोचो कि ओखर बाद कतका झन मन ओखर से परेशान रही, कतका झन ओमन ले रिश्वत देत रही, तो ये भी सोचना है हमन ला। त ओला ना, वही में अपन ला ना फुल स्टॉप लगवाना है। अउ हमन अगर एक काम कर देन तो समझ जाओ कि ना हमरो जो खाता है चित्रगुप्त कर, वहाँ हमर एक ठी पुण्य काम जुड़ जाही। अउ ये भ्रष्टाचारी मन ला आखिरी में ओखर सजा मिलथेच मिलथे, खत्मे हो जाथे ओमन पूरा। अउ नौकरी से घलो जाथे, अउ पूरा ओखर जो प्रोविडेंट फंड है, अउ जो भी बाद में पैसा मिलना तेनो गए, अउ एकर अलावा बदनामी घलो होथे। पकड़ाए के बाद भले ओमन रोवत रहिथे, अब मोर खानदान बदनाम हो जाही, मोर लइका, मोर बाई ह, ओहू मन बदनाम हो, त भाई तुमन तो जानतेच रहे हो भाई कि अगर कोनो दिन पकड़ा गए हो तो अइसने होना चाहिए। ओकर बावजूद तुमन अगर रिश्वत मांगे के काम करे हो तो भुगतो, ओमा कोखरो कोई गलती नहीं है, गलती ओमन, ओखर बर तुमन खुदे जिम्मेदार हो। त हमन ला ना एक बात ला दिमाग में बैठा लेना है कि अब अगर हमन से कोई पैसा मांगिस त हम अपन पैसा ला, मेहनत के पैसा ला कोनो ला ना हराम में नहीं देवन। हमर जो अधिकार है ओकर बर हम लड़बो, अउ भले ही ओला हम एंटी करप्शन ब्यूरो में धरवा के ओकर आगे के पूरा रास्ता ल बंद कर देबो। त ये ना अपन साथ साथ पूरा समाज के हित में रही। बस संगी हो, अतके कहना रहिसे। जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।